एगो मतदाता कहले नेता से, का हो नेताजी, वोट पड़ल तहिया से कबो ना ऊपर अइल आ जीत के गइल जहिया से एको दिन ना अइल। कहल कि चापा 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 कल शुद्ध पानी देब, गली गली गाला खुली ध्यान हम देब, जन जन में मन बसी जनते के सेब, आ हर लेब दुख हम सुख सबके देब। कच्चा के हम पक्का करब पक्का पर नकाशी, आ घाट घाट साज बाज गाँव गाँव काशी, आ चारू ओर अमन चैन केहू ना उदासी, आ 16 आना बाँट देब आई जौन राशि। अब नेताजी का कहता ना सुनी सब है। हम 5 साला हई मतवाला हई, हम 5 साला हई मतवाला हई, विश्वास न करिह बाती के, आ उ रात गइल उ बात गइल, अब चढ़िया जंतु छाती पे। तनी याद कर उ बीतल दिन, मूर हमार खरकौल, आ देसी इंग्लिश ठर्रा सगरो तू ढरकौल। दिन दोपहरे साँझ सवेरे रति रत भर अझुरौल, आ देह दुबराइल खूबे दुखाइल एतना तू दौड़ौल। धुआं उठल शीशी खनकल ईमान तू बिचलैल, आ 2 दिन की दावत बदे ठहे ठहे ढिमिलैल। आ कौन में अचंभा बा, कमाए के हमहू सीखतानी, आ तूहू काल बिकल बाड़ हमहू आज बिकतानी। अब मतदाता के माथा ठनकल बा, दिमाग एकदम में झनकल बा। कहलस अच्छा अगिला बेरी चल तू आव, तोहार खेमा रोकल जाई, आ फिर सियार तरकुल तरना सन्मति अब होखल जाई। अब ए पर नेताजी जब अंतिम बात कहले बना, उ वाकई सोचे वाली बात बा। तू मनई आम हव, हमके का बतैब, आ चौसा लंगड़ा कपूरी कजरी एतना ओमे भेद डालब खंड खंड बट जइब, आ आपसे में टूट फूट के फिर हमरे कार्य अइब। धन्यवाद।